पीपुल्स पार्टी चारि खटियूं हुयूं अठ पीटीआई खटियूं हुयूं ॿ पी एम एल खटियूं हुयूं ज़िलो ओभर जेको आहे कराची जो उते टोटल यूनियन कमेटीस टेतालीह हुयूं जंहिंमें सभु खां वधीक जमात इस्लामी उणिवीह खटियूं हुयूं ऐं ॿिए नंबर ते पाकिस्तान पीपुल्स पार्टी पंद्रहं खटियूं हुयूं जॾहिं त पीटीआई हुते नव यूनियन कमेटीस खटियूं हुयूं साउथ ज़िलो जेको आहे ॾखिण उन में कुल छवीह यूनियन कमेटीज़ आहिनि जिते हिन वक़्तु कौमीसियुनि जा बतक आहिनि उते छवीह यूनियन कमेटीस मां जेको आहे पीपुल्स पार्टी सोरहं खटियूं हुयूं ऐं जॾहिं त नओं पीटीआई खटियूं त जमात इस्लामी का सीट न खटी सघी हुई हिकिड़ी उते जेको आहे यूनियन कमेटी टी ऐल पी खटी हुई क्यामाड़ी ज़िलो उन में जेको आहे टोटल ॿटीह पंहिंजो यूनियन कमेटीस मां सतावीह पीपुल्स पार्टी खटियूं हुइयूं ऐं उनखां पोइ जेको आहे ॿ जेके आहिनि उहे अ असांखे पीटीआई जे तरफ़ पंहिंजो पीटीआई खटियूं हुयूं ऐं जॾहिं त टे जेको आहे पी एम एल एन खटियूं हुयूं साउथ मां जमाते साउथ में जमात कोन्हे क्यामाड़ी मां क्यामाड़ी में बि जमात कोन्हे साउथ में बि कोन्हे ॿिनी में हा वेस्ट जे अंदरि टोटल जेको आहे टेटीह सीटूं ओलह जेको ज़िलो आहे उते पीपल्स पार्टी सोरहं सीटूं खटियूं हुयूं ऐं जमात इस्लामी 6 सीटूं खटियूं हुयूं नऊं पी टी आई खटियूं हुयूं ऐं ॿ जेके आहिनि रहमान ग्रुप उते ॿ यूनियन कमेटीस खटियूं ईअं ई असांखे सेंट्रल में उते जमात इस्लामी अठटी खटियूं हुयूं टोटल पंजेतालीह पीपुल्स पार्टी हुते छह खटी हुयूं ऐं हिकु जेका आहे उहा खटी हुई असांजे जमा पी टी आई हाणे इहे जेके अंग अखर असांखे ॿुधाइनि था इहा आख़िरी चूंडुनि इन में हिकिड़ो फ़र्क़ु हुयो उहो इहो हुयो त उते मुतौमी मूवमेंट उन वक़्तु पार्टिसिपेट न कयो उन्हनि बाइकाउट कयो हुयो हाणे मुतहदा क़ौम मूवमेंट जेकॾहिं असां इन्हनि आख़िरी नतीजनि में खे मञींदे जेकॾहिं इहो चऊं त मुतौमी मूवमेंट जे अचण खां पोइ इन्हनि नतीजनि ते छा फ़र्क़ु पवंदो छाकाणि त इन मां बिल्कुलु वाज़े आहे त मली ज़िले में पीपल्स पार्टी अक्सियत सां खटियो आहे उनखां अलावा जेको आहे साउथ ज़िले में पीपुल्स पार्टी अक्सरत सां खटियो आहे क्यामारी ज़िले में पीपुल्स पार्टी अक्सरत सां खटियो आहे ऐं वेस्ट जे अंदरि बि पीपुल्स पार्टी सोरहं खटिया आहिनि छह ऐं नओं जेके आहिनि जमात इस्लामी या पीटीआई जा हुआ त टे ज़िला त बिल्कुलु वाज़े त नमूने सां पीपल्स पार्टी उन खटिया हुया जॾहिं त जेको ईस्ट आहे उनमें पीपुल्स पी पार्टी जेको आहे टेतालीह मां पंद्रहं सीटूं खटियूं हुयूं ऐं उणिवीह जमात इस्लामी नओं पीटीआई जो हुयूं साईं साहिब तव्हांजे ख़्याल में हाणे जेकॾहिं इन में इन नतीजनि जे बुनियाद ते पाण तजि कयूं आख़िरी चूंडू इहे थियूं इन में हाणे एम क्यू एम वारो फैक्टर जेकॾहिं विझूं उहो पीपुल्स पार्टी खे केतिरो कंदो जमात खे केतिरो डैमेज कंदो पीटीआई खे केतिरो डैमेज कंदो छाकाणि त मेजर पॉलिटिकल पार्टीस उन वक़्तु टे उभरियूं साम्हूं आयूं पीपुल्स पार्टी ॿिए नंबर ते जमात ते पीटीआई मुंहिंजे ख़्याल में जॾहिं एम क्यू एम भरपूर तरीक़े सां हिसो वठे थी त पोइ जेको आहे सो जमात मुक़ाबले में ईंदी टे नंबर ते बीहंदी पर उहो प्रैक्टिकली जमात ते बीहंदी हा टे ते या चोथे ते वञी बीहंदी मुख़्तलिफ़ उन में थी सघनि थियूं उहे ऐं उते जेको असुल में जेका हाणे जेको मुक़ाबलो आहे उहो टिनि धुरनि जो थींदो उन में आऊं सम्झा थो त पीपल्स पार्टी आहे ख़ुदि एम क्यू एम आहे ऐं प्लस जेको आहे सो पी टी आई आहे त हीअ मां हीअ सिचुएशन जेका बीहंदी उहा आउं इन करे चवां पियो जेको ॿ हज़ार अरिड़हं जी रिज़ल्ट आहे ॿ हज़ार अरिड़हं में हिननि जी जेका लंडन वारी जेका लॾो आहे हुन हिसो कोन्ह वरितो हुयो ऐं लोकल बॉडीस में बि हुन न हिसो वरितो इन्हनि ॿिन्ही जी जेका एब्सेंस आहे उन जे नतीजे में जमात आई जमात प्रैक्टिकली हुनजो जेको हाणे वञी फेस बीठो आहे उहो हिकिड़ो प्रेशर ग्रुप वारो आहे त मुख़्तलिफ़ मुतालबनि खे उहो मेच्योर करे थी पोइ अॻिते वधाए थी ऐं हिकिड़े तरीक़े सां जहिड़ो कर एम क्यू एम जे लाइ ई ग्राउंड तयारु हिकिड़ो करे थी उन जेके सियासी मुतालबनि या एम क्यू एम जे मुतालबनि खे अॻिते वधाए थी